नमस्कृत्य ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंस शिवः सोऽहं स्वरूप निरूपण हेतवे स्वगुरवे यज्ञेशानन्दनाथना श्रीपादुकां पूजयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सोऽहं शिवः स्वप्रकाश विमर्श हेतवे परमगुरवे परमगुरः श्रीपादुकां पूजयामि नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंस शिवः सोऽहं हंसः स्वात्मा राम पंचन विलीन तेजो हेतवे परमेट्टि गुरु श्रीपादुकां पूजयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंस शिवः सोऽहं हंसः परात्पर गुरवे श्रीपादुकां पूजयामि नमः। ओम ऐं कये ऐल ह्रीं क्लीं असकहल क्लीं सौः सकल ह्रीं श्रीं ऐं कये ऐल क्लीं ऐं कये ऐल क्लीं ऐं कये सहस्रारहुं पट् स्वाहा दिग्बन्धनं कृत्वा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः शक्रः प्रचोदयात्। सूर्येण वाहिनो देवी पाहि गण्येन जाम्बिके स्वनेन न पाहि जापत्यानुस्वनेन च आत्मानं रक्षे तथा भूतशुद्धि सूक्ष्म शरीर शोधन स्वप्राण प्रतिष्ठान्तरमातृका बहिर्मातृका योगपीठन्यासान्तं कृत्वा न्यासमन्दारोक्त प्रकारेण ऋष्यादिकरे स्थापये दक्षिणचात्मानि अधिसूत्रम् पूजा द्रव्याणि सर्वेषु आञ्जनी कुम्भपृष्ठे प्रक्षालपात्रे परितः घृतानि प्रज्वलितानि दीपान् दर्पणं चापरं छत्रं तालवन्तं पादुके घण्टाजा देव्या दक्षिणे सिद्धवर्तियुतो कृतदीपः रक्तवर्तिश्रुतैलदीपः वामतः पूर्वमुखे स्वनामाक्षरकोष्ठे वा दीपान्तरं निधाय पूजा द्रव्याणि संस्कुर्यात् पुष्पनैवेद्यगन्धादीन्माजा कवचास्त्रैरभिमन्त्र्या नाराजमुद्रया विलोकयेत् अग्निबीजेन दीपशिखां संस्पृश्येत् उदकुम्भं वामपाणिना कृत्वा दक्षिणेन क्रोङ्किते क्षौमिति देवतीर्थेन जलं संस्पृशेत् भगवकण्डायै नमः। नमस्कारान् समर्पयामि। ओम भूर्भुवस्वः ओम ह्रूं ह्रैं रुद्रोर्ममसूर्यहरिमानञ्जलाशय ह्रूं ह्रैं ओम सूर्यभानुभ्यां नमः नमस्कारान् समर्पयामि। ओम भूर्भुवस्वः ओम ह्रूं ह्रः सुदध्वसि ह्रूं ह्रः ओम खगभूषभ्यां नमः नमस्कारान् समर्पयामि। ओम भूर्भुवस्वः ओम ह्रां ह्रीं अथो हरितवेदमे हरिमानन्दितद्वसि ह्रां ह्रीं ओम हिरण्यगर्भवतीभ्यां नमः नमस्कारान् समर्पयामि। ओम भूर्भुवस्वः ओम ह्रूं ह्रैं उदगादिजमादित्यो विश्वे रसादासः ह्रूं ह्रैं ओम आदित्यसवितुभ्यां नमः नमस्कारान् समर्पयामि। ओम नाभ्यां नमः दक्षपादाङ्गुल्यग्रे धौमित्रसमृद्धिभ्यां नमः वामनोन्मूले धर्मानुवृद्धिभ्यां वामचारुणी धौ कर्मसाक्षिकलाभ्यां वामगुल्फे धं जगन्यद्विषाक्षिभ्यां वामपदाङ्गुलिमूले धौतरुणिमायाभ्यां नमः वामपादाङ्गुल्यग्रे ओम भं पद्मिनीयप्रियसंज्ञाभ्यां नमः दक्षपार्श्वे भं पिङ्गलशब्दाभ्यां नमः पृष्ठे
नमो दण्डस्वाभ्यां नमः नाभो नमो कवस्तिदाभ्यां नमः जठरे यौ पुण्यभिक्षाभ्यां नमः उदये रमणुषुमध्येभ्यां दक्षांसे इलं प्रचोदनकमलासाभ्यां ककुली वं जगच्चक्षुर्योगाभ्यात्रेभ्यां वामांसे शं तपनसामित्रेभ्यां उदयादक्षिणक्रान्तम् शमुलोकपान्तोगात्रेभ्यां नमः उदयानि वामक्रान्तम् योनिनोर्ध्वमुदीशत शिवानः शन्तमा भवन्तु दिव्या आपवोषधयः सुमृडीका सरस्वती।